नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइसिके प्री स्कुल, चाकुपाट, यल। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि हसना लवजु। दकले न्हापां थौंया मू मू समाचार। नेपाली कांग्रेसया 13 क्वःगु महाधिवेशनया झ्वलय् आइतबाः सुथंनिसें मतदान जुल। स्वंगू प्यानलपाखें नं थःथःपिं त्याइगु दाबी। मुलुक विकासया निंतिं सकलें छप्पँ जुइमाःगु सञ्चार मन्त्री राईया धापू। इतिल्हना सम्यक महादान जुइगु संकेत बीगु कथं आइतबाः यलया नागबहालय् यःसिं थन। सिलाचह्रेया झ्वलय् पशुपति साधु सन्तपिं वयेगु सुरु। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आपुंक समाचार। नेपाली कांग्रेसया 13 क्वःगु महाधिवेशनया मू दिं आइतबाः न्हूगु नेतृत्व व कार्यसमिति ल्ययेगु निंतिं मतदान जूगु दु। प्रचार यायेगु शैलीयात उच्च प्रविधियुक्त जुइकेगु निर्णय जूगु जूसां कार्यान्वयनय् धाःसा वये मफुत। न्हूगु सञ्चार प्रविधि माध्यम छ्यलाः आधुनिक कथं प्रचार यायेगु धाःसां नं प्रदर्शनी मार्गय् फ्लेक्स व पोस्टर जक तयातःगु दु। मतदानया प्रक्रिया विद्युतीय मेसिनया छ्यलेगु धयातःगु जूसां नं हाकुगु रंगया लः तयेगु ट्यांकीयात मतपेटिकाया कथं छ्यःगु खः। थ्यंमथ्यं छगू मिटर ताःहाकःगु मतपति चिं तयेगु जक हे मतदातायात 20 मिनेटया ई मालीगु खः। अथे हे मतदानया ई सुथय् 8 बजे निसें सनिलय् 4 बजे तकया निंतिं क्वछिनातःगु खः। मतदानया निंतिं 135गू बुथ दयेकातःगु खः। छक्वलं 137म्हेसिनं मतदान बी फइगु व्यवस्था मिले यानातःगु दु। नेपाली कांग्रेसया सभापतिया दावीदारपिन्सं थःपिं त्याइगु सुनिश्चित जुइ धुंकूगु दावी यानादीगु दु। सभापतिया प्रत्याशीपिं शेरबहादुर देउवा व रामचन्द्र पौडेलं भोट फ्वनेगु झ्वलय् थःपिं हे त्याइ धकाः दावी यानादीगु खः। देउवां थः त्याइगु सुनिश्चित जूगु धयादिल धाःसा अथे मेम्ह प्रत्याशी पौडेलं मतदानं थःत यक्व हे हौसला ब्यूगु धासें बांलाःगु परिणाम वइगु खँय् थः विश्वस्त जूगु तकं स्पष्ट यानादिल। अथे सभापतिया मेम्ह उम्मेदवार कृष्ण सिटौलां नं थः सभापति त्याइगु पक्का जूगु स्पष्ट यानादिल। नेपाली कांग्रेसया विधान कथं सभापति जुइत प्रतिस्पर्धी दथुइ बहुमत हयेमाःगु प्रावधान दु। सभापतिया दावीदार स्वम्ह हे प्रभावशाली नेतात जूगु धासें सु त्याइ या बुइ धायेत यक्व हे थाकूगु कांग्रेस नेतातय्गु धापू दु। न्हापांगु चरणय् बहुमत मवल धाःसा सोमबाः अप्वः मत वःपिं निम्हेसिया दथुइ हाकनं मतदान जुइ। चिन्ता छ, अनुभव छ, काम गरेको छु। किसिमको साथसाथ मेरो वचनबद्धता दिन आउने, दिन आउने। आज विश्वस्त हुनुहुन्छ तपाईँ? नेपाली कांग्रेसया 13 क्वःगु तःमुँज्याया झ्वलय् मतदानया निंतिं राष्ट्रिय सभागृहलय् तच्वय्क सुरक्षा व्यवस्था यानातःगु दु। सुरक्षा व ट्राफिक व्यवस्थाया निंतिं बन्द सत्र सिबें नं अप्वः सुरक्षाकर्मीपिं मतदानय् खटे यानातःगु महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखां धाःगु दु। भृकुटी मण्डप क्षेत्रय् सवारी साधन पार्किङ याये मजिकातःगु खः। मतदानया निंतिं सभागृह दुने व पिने यानाः प्यसलं मल्याक सुरक्षाकर्मी परिचालन यानागु महानगरीय प्रहरी परिसरं धाःगु दु। पदाधिकारी सहित 64गू पदया निंतिं 312म्ह प्रतिस्पर्धी चुनावय् मतदानय् कुहां वःगु खः। स्वद्वः व 161म्ह महाधिवेशनया प्रतिनिधिं न्हूगु नेतृत्वया निंतिं मतदान याइगु खः। नेकपा एमालेया आइतबाः च्वंगु स्थायी कमिटी बैठकं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया भारत भ्रमण ऐतिहासिक सफलता जूगु निष्कर्ष पिकाःगु दु। प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् च्वंगु बैठकं प्रधानमन्त्रीया चीन भ्रमणया तयारी बारे नं सहलह याःगु एमाले कार्यालय सचिव कृष्ण गोपाल श्रेष्ठं जानकारी बियादिल। बैठक सोमबाः सनिलय् हाकनं च्वनीगु जूगु दु। सरकारया ज्याखँ व संविधान कार्यान्वयनया निंतिं एमालें न्ह्याकूगु स्वलाया अभियानया समीक्षा, पार्टी विभागया पूर्णता व सल्लाहकार ल्ययेगु व पोलिट ब्यूरो व केन्द्रीय समितिया बैठक क्वछीगु विषयलय् बैठकय् कार्यसूची दुगु खः। सञ्चार मन्त्री शेरधन राईं मुलुकया विकासया निंतिं सकल नेपाःमि छप्पँ जुइमाः धकाः धयादीगु दु। किरात राईया योखां आइतबाः येँय् याःगु छगू ज्याझ्वलय् मन्त्री राईं मुलुकया संविधान जारी जुइ धुंकूगु धासें आः मुलुकया विकासया निंतिं सकलं छप्पँ जुइमाःगु धारणा तयादिल। मन्त्री राईं सकल छप्पँ जुयाः संविधान कार्यान्वयन यायेमाःगु खँय् बः बियादीगु खः। सरकारं सुरु जूसांनिसें हे संविधानया जगय् च्वनाः ज्या याःगु धासें अनुचित मागयात धाःसा अस्वीकार याःगु नं वय्कलं स्पष्ट यानादिल। सरकारपाखें मुलुकया स्वतन्त्रता व स्वाधीनताया लिच्वः लाइगु कथं छुं नं कथंया सम्झौता मजुइगु नं वय्कलं स्पष्ट यानादिल। नेपाल मण्डल समाचारय् आः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। इति ल्हनं सम्यक महादान जुइगु संकेत बीगु कथं आइतबाः यलया नागबहालय् यःसिं थन। सिलाचह्रेया झ्वलय् पशुपति साधु सन्तपिं वयेगु सुरु। डाक्टरं लंके मफुगु ल्वय् लनी, वासलं मथ्यूगु ल्वय् लनी, अथे अस्पतालं मलंपिं बिरामीतय्त लंके फइ। व हे वासः खः प्राकृतिक उपचार। प्राकृतिक उपचार गुकी न्ह्याथेन्याःगु ल्वय् नं लनी धकाः प्रमाणित जूगु दु। आवासीय प्राकृतिक उपचारया निंतिं वैदिक आरोग्य आश्रम, गोदावरी तौंखेल, पुरानो मनोक्रान्ति म्याट्रिक्स। फोन 9851135316, 6227008। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। इति ल्हनं सम्यक महादानया पूर्व तयारी कथं आइतबाः यलया नागबहालय् यःसिं थनेगु ज्या जूगु दु। यःसिं थनेगु धइगु थुगुसी इति ल्हनं सम्यक महादान पर्व जुइगु जुल धकाः सांस्कृतिक रूपं घोषणा याइगु खः। स्वदँय् छक्वः जुइगु इति ल्हनं सम्यक महादानया झ्वलय् अथे यःसिं थनेगु ज्या जूगु खःसा यःसिं थनेगु नापनापं हलि पताः ब्वय्केगु ज्या नं जूगु दु। फुक्क द्यःपिनिगु चित्र अंकित दुगु पताः ब्वय्केगुयात हे हलि पताः ब्वय्केगु धाइगु खः। स्वर्गया द्यःपिनिगु चित्र दुगु हलि पताः यःसिंलय् तयाः ब्वय्केगु खः। थुगुसी इति ल्हनं सम्यक महादानया झ्वलय् फागुन 26 गते बुधबाः द्यःपिन्त निमन्त्रणा बीगु ज्या याइसा 28 गते शुक्रबाः द्यःपिं ब्वनेगु ज्या जुइ। अथे 29 गते शनिबाः धाःसा सम्यक महादानया मू ज्याझ्वः कथं महादान यायेगु ज्या जुइ। थौं दकलय् न्हापांगु दिं कथं थ्व थन नागबहालय् यःसिं स्वानाः हलिपताः ब्वय्केगु चाहिँ नि ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। 33 कोटि देवतापिन्त थ्व थनय् च्यान्हु चाहिँ नि यलय् नागबहालय् थ्व चाहिँ नि सम्यक न्याइगु जुल धइगु चाहिँ नि सकल देवदेवतापिन्त सुचं बीगु कथं थ्व चाहिँ नि यःसिं थनाः हलिपताः ब्वय्कातःगु खः। सिलाचह्रेया न्ह्यःया दिं आइतबाः पशुपति साधु सन्तपिं यक्व हे ल्याखय् वःगु दु। नेपाःया थीथी लागा नापं भारतं तक हे यक्व हे साधु वःगु खः। सोमबाः सुथय् तक हे साधुपिं वइगु कोषं धाःगु दु। साधु सन्त व्यवस्थापनया निंतिं 11 लखा तका पशुपति क्षेत्र विकास कोषं फ्यानातःगु खः। अन्नपूर्ण आश्रम, स्वर्गद्वारी आश्रम, तिलगंगा लगायतया धाःसय् बाबापिन्त नकेगु त्वनेगु व्यवस्था मिले याना तयागु कोषया सदस्य सचिव गोविन्द टण्डनं जानकारी बियादिल। थुगुसी न्याद्वःम्ह साधु सन्तपिं वइगु व 11 लखम्ह भक्तजन वइगु अनुमान यानातःगु दु। पशुपति दर्शनया निंतिं प्यखेरं हे लुखा चाय्काः दर्शन याकेत व्यवस्था नं मिले याना तयागु धकाः पशुपति क्षेत्र विकास कोषं जानकारी ब्यूगु दु। फोहोर मैला वर्गीकरण व कःसि तरकारी पीगुया विषयलय् यल उपमहानगरपालिकापाखें आइतबाः गोष्ठी जूगु दु। यल उपमहानगरपालिका दुने नं फोहोर मैला व्यवस्थापन परियोजना अन्तर्गत गोष्ठी जूगु खः। यलय् फोहोर मैला व्यवस्थापनया निंतिं छु गज्वःगु ज्यास्वः जुयाच्वन धइगु विषयलय् ज्यास्वलय् जानकारी ब्यूगु खः। थुगु ज्यास्वः अन्तर्गत फोहोरयात ध्वगीगु व ध्वमगीगुलिइ ब्यागलं यायेगु, कःसि हे थःत न्हियान्हिथं माःगु तरकारी पीगु स्यनीगु तालिम उपमहानगरपालिकां न्ह्याकूगु खः। थुगु तालिम व उकिया उपलब्धियात कयाः हे गोष्ठी जानकारी बीगु ज्या जूगु खः। फोहोरलाई व्यवस्थापन कसरी गर्ने भन्ने कुरामा चाहिँ हामी ध्यान केन्द्रित हुन आवश्यक छ जस्तो लाग्छ। हाम्रा चाहिँ फोहोरहरू हाम्रै टोलमा चाहिँ कसरी व्यवस्थापन गर्न सकिन्छ, त्यस विषयमा पनि हामी चाहिँ ध्यान केन्द्रित हुन आवश्यक छ जस्तो। संयुक्त राष्ट्र संघं थुगुसीनिसें कार्यान्वयनय् हःगु दिगु विकास लक्ष्यं नेपाःया आर्थिक सामाजिक विकासया निंतिं छगू चुनौतीपूर्ण अवसर ब्यूगु विज्ञतय्सं धयादीगु दु। Resource Centre for Primary Health Care नांगु संस्थां आइतबाः येँय् याःगु ज्याझ्वलय् इमिसं दिगु विकास लक्ष्ययात पूवंकेत नेपाःयात लगानी व स्रोत साधनया समस्या वइगु नं जानकारी बियादिल। संयुक्त राष्ट्र संघं आः मेगु 15 दँया निंतिं दिगु विकास लक्ष्य लागू याःगु इलय् नेपालय् भुखाय्या लिच्वः व सामाजिक, आर्थिक व राजनैतिक संकट जुयाच्वंगु खः। ज्याझ्वलय् डाक्टर राजेन्द्र कुमार बिसी व निर्मल शर्मां दिगु विकास लक्ष्य कार्यान्वयन सम्बन्धी ज्यापौ न्ह्यब्वयादीगु खः। सन् 2016 निसें वइगु 15 दँया निंतिं दिगु विकास लक्ष्य कार्यान्वयनय् वये धुंकूगु दु। उकी समावेश 17 गू उद्देश्य व 159 गू महत्वाकांक्षी लक्ष्य सन् 2030 तक पूवंकेगु प्रतिबद्धता नेपालं नं प्वंकूगु खः। चालु आर्थिक दँय् हात्तीपाइला ल्वय्या निवारणया निंतिं वासः नकेगु राष्ट्रिय अभियान 36 गू जिल्लाय् जुइगु स्वास्थ्य मन्त्रालयं जानकारी ब्यूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालय इपिडिमियोलोजी तथा रोग नियन्त्रण महाशाखापाखें आइतबाः येँय् पत्रकार सम्मेलन यासें उगु जानकारी ब्यूगु खः। वासः नकेगु अभियान अन्तर्गत वासः न्यायेगु व परिचालनय् थ्यंमथ्यं 34 करोड तका ध्यबा खर्च जुइ धासें 10,078 म्ह स्वास्थ्यकर्मीत व 65,678 म्ह स्वास्थ्य सेवकपिन्त परिचालन यानागु नं स्वास्थ्य मन्त्रालयं जानकारी ब्यूगु दु। आठ राउन्ड खुवाउँदाखेरि पनि अब कपिलवस्तुमा चाहिँ अझै सङ्क्रमण देखिएको छ। यसको कट अफ रेट चाहिँ 2 प्रतिशत हो। 2 प्रतिशतभन्दा चाहिँ अहिले पनि माथि देखिएको छ। अरू विभिन्न छ राउन्ड सबै जिल्ला लगभग। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। नेपाली कांग्रेसया 13 गू महाधिवेशनया झ्वलय् आइतबाः सुथंनिसें मतदान जुल। स्वंगू प्यानलपाखें नं थःथःपिं त्याइगु दाबी। मुलुक विकासया निंतिं सकलें छप्पँ जुइमाःगु सञ्चार मन्त्री राईया धापू। इति ल्हनं सम्यक महादान जुइगु संकेत बीगु कथं आइतबाः यलया नागबहालय् यःसिं थन। सिलाचह्रेया झ्वलय् पशुपति साधु सन्तपिं वयेगु सुरु। आःयात नेपाल मण्डल समाचार थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइसिके प्री स्कुल, चाकुपाट, यल।